प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सर्वमंगल मांगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्र हारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। प्रेम से बोल उमा शंकर भगवान की जय। राधा मेरी स्वामिनी, मैं राधे को दास, जन्म जन्म मोहि दीजिए श्री वृंदावन वास। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। प्रेम से बोल गजानन महाराज की जय। तो पावन धराधाम झलकना सुंदर साहू परिवार में जन्मोत्सव पावन पर्व भगवत कथा का आयोजन। तो समस्त श्रोता समाज से निवेदन, आप सभी भगवान के दरबार में उपस्थित हो जाएंगे। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। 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 बुद्धिहीन तनु जान के सुमरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेस विकार। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय जोर से बोले लागी दाई ददा। हाथ ऊपर जोरदार, नइ आहे ते मन जल्दी आ जा। प्रेम से बोल शीतला मैया की जय। जय ल त बने बोलो वो। अब सबो झन तो बफर सिस्टम में झड़े हो। भोजन अउ भजन, लाख काम छोड़ के भोजन करो, अउ करोड़ों काम छोड़ के भजन करना है। तो बड़ा अवसर पावन भगवत कथा का आयोजन, हमर साहू परिवार ल धन्यवाद अउ समस्त ग्रामवासी अउ प्रमुख सियान मन ल धन्यवाद हे, जो धर्म का आयोजन होय, है नी? चाहतिस ते बड़े जान सेठ हे, वो अब नाचा झलक करवा देतिस। किसे? कई ठन ऑर्केस्ट्रा ल बलवा देतिस, लेकिन नहीं, भगवत कथा के प्रभाव अलग हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला कभी भी सुने जा सकथे, लेकिन ये ह जब भाग्य के उदय होथे, तब एला सुनबे। हाँ, ये भले छोटे दिखथे, लेकिन बड़े जान यज्ञ के बरोबर हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे दिन राम जनम श्रुति गावही, अउ तीरथ सकल तहाँ चले आवही। जेकर राम कथा प्रारंभ हो जथे, भगवत कथा प्रारंभ होथे, ओकर सकल तीरथ के आगमन हो जथे। किसे? अभी तुमन ला अयोध्या जाए ल नइ लागे, भगवान के दर्शन करे बर इहिंचे हो जाही। अउ कलयुग में राम कथे हरे, ये रामायण हरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कलयुग तरन उपाय न कोई, अउ राम भजन रामायण दोई। तो राम के भजन सार हे, अउ दर्शन करबे तब काकर? रामायण। ये कलयुग में भगवान हा रामायण के रूप में शरीर धारण करे, ओला स्पर्श करके प्रणाम करे नी, त समझ जा भगवान के दर्शन प्राप्त हो गे। ये पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर सेती जाने बूझे सज्जन मन ना राम कथा का आयोजन करवाथे। हव, भागवत के 7 दिन के करवा दे, कतको बड़ प्रवक्ता ना ले, अउ जब तक रामायण के चौपाई ल एको ठन नी बोलही नी, त वो भागवत वाला नी होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबो सार ग्रंथ तो इही हरे ना, रामायण। छहों शास्त्र सब ग्रंथन को रस, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के रस रामायण में भरा हे। चाहे वो महाभारत बोलइया बोलइया हो, चाहे भागवत बोलइया हो, चाहे कोई भी इतिहास पुराण ला गाने वाला हो, वो जब तक रामायण के चौपाई ले एक ठन नहीं बोलही नी, त ओकर कथा सफल नहीं हे, न वो प्रवक्ता नहीं हे। ओकरे सेती बड़े-बड़े सज्जन मन, जेमन जानत हे, तेमन सुने बर बइठे रथे। रहा तो ये चौपाई कते करके रामायण के एको ठन बोलथे कि नहीं बोले? कइसे? आजकल अइसे-अइसे घलोक प्रवक्ता हे, वो रामायण के एको ठन चौपाई नहीं बोले, अउ 7 दिन के भागवत नहाक गे ओकर। त वो भागवत सफल होही? नहीं होही। एकरे सेती ओमे सती चरित्र ल बोलथे, राम जनम ल बोलथे। काबर? जब तक राम, हाँ, कथा सम्मिलित नहीं होही नी, तब तक वो अमर कथा मुक्तिदायिनी हो ही नहीं सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात। त राम के, अउ एक ठन चौपाई ल बोल रहे हो रामायण के, तब वो प्रवक्ता बनही, वही पुष्टि करथे। अब दुनिया में साक्षी कते हरे, ई ग्रंथ साक्षी हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, यही ग्रंथ साक्षी। खड़े नहीं हो भैया मंच में। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर भगवान के शरीर के रूप में रामायण ला हमन प्रदान कर दे, है नी? कलयुग में यही सार हे। अउ राम के कथा, राम के भजन, आजकल जे कर लिस नी त समझ जा बेड़ा पार हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सच्चा मन से भाई सुनइया कतको हे, एती सुन अउ एती निकाल, त फेर का मतलब? तो एको ठन बात ला हृदय में धारण कर, अउ जे हृदय में धारण करथे, है नी, ओकरे बेड़ा पार होही भैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली, अब बानी भगवान के नाम जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, राम राम राम। हरे रामा रामा राम, राम राम राम। हाथ ऐसे, ई करनी। हमन ला स्वर्ग जाना हे का? रामायण सरग निसेनी, ये स्वर्ग जाए के रद्दा हे दाई ददा हो। अउ स्वर्ग जाए कोनो अउ रद्दा नहीं हे, इही रामायण ह सीढ़ी। रामायण सरग निसेनी, कइसे? छत में सीढ़िया बना डारबे चढ़े बर, है नी? 5 मंजिल, वहाँ 10 मंजिल, विदेश मन में जाबे तो बादर अतना ऊंचे। लेकिन स्वर्ग जाए बर कोनो सीढ़िया हे? नहीं, केवल रामायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे, हाथ ऊपर हो भाई, चाहे डोकरी हो डोकरा, छोकरी हो छोकरा। हरे रामा रामा राम, राम राम राम। हरे रामा रामा राम, राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम। ये उलना चाहिए, कई झन के चलथे तेन न। तब जुटे रहिबे त बनही वो। जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिंगानी। बानी मतलब गोठ अउ पानी मतलब हाथ। ये ताली बजाना हे। हव। अउ जे भजन नइ गाय नहीं, जीवन में बड़ा दुख मिलथे दाई ददा हो। हव। एक झन डोकरी रिहिस कथे उसने, एक झन डोकरी, वो मरत ले राम राम नहीं, तोला नहीं कहत हों दाई, ते भक्ति ना ते, ते कथा सुने रहा। तो दूसरा गांव के डोकरी हो, वो मरत ले राम राम नहीं कही दुखही। अउ तीन झन ओकर बेटी, हाँ, एक झन के नाम रतनी, कइसे? एक झन के नाम रंभा, अउ सबले छोटे रहय तेकर नाम फगनी। अउ तीनों झन के बर बिहाव कर दिस, लेकिन वो सियान होगे, फेर एको घांव तो राम कतिस गा। हाँ, गांव के मन कथे डोकरी बड़ा अभागिन हे जी, कम से कम एक घांव तो राम कतिस, न राम कथा म जाय, न ओला नाम लेत नहीं सुनिन एको झन गा, राम कहत। है नी, कतको अधर्मी रहिथे हा, सूत के उठही त राम राम कहि देथे, भगवान के नाम ले दिही, लेकिन वो अधर्मी रहिस वो डोकरी। हाँ, मरे के समय आगे, पांचों अमृत पिया डारिस, अउ पांचों अमृत पियाइस त गांव के मन कथे, "अरे, जीवन भर राम नहीं कहे गा, एको घांव तो राम बोलवा देव गा।" है नी? त ये तो नहीं कहा जी, बड़ विचित्र हे। पांचों अमृत पिया डारिस, एकर बेटी मन ला बलाव, हाँ, बेटी दमाद मन ला बलाव, देख लिही एक नजर। बलाइस, हाँ, वो तो चंद्रमा लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन उसने मरइया मन ला कथे, "चंद्रमा लग गे बहिनी, चंदर कथे।" वो चंदर नहीं लगे, वो जीवन भर, हाँ, करे हे ना शूटिंग ते फिल्म ला देखते हो। जीवन भर पाप करे हे नी, तेला मरे के पहिली भगवान देखा देथे, "रे दुखही देख, कतका पाप करे हे ते।" कइसे? के ठन बॉयलर खाए हस, के ठन मछरी खाए हस, बोकरा ल पूजे हस, सब ला देख, कतका शूटिंग करे हे तेला। वो मरे के जुवान चंदर लग जाथे, कोनो ल नी चिन्हे ना, त ओतकी जुवान भगवान ओला देखात रथे, "ले एला देख।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। एक घांव के डोकरी राम कहि लेतिस गा, अइसे कहि बलइन, अउ बलइन तब पहिली बड़े बेटी आगे, रतनी, हाँ, चिन्हथस दाई मोला? कथे, कइसे नइ चिन्हूं बेटी, रतनी हरस का? अइसे किहिस गा। हाँ, ओकर दमांद आगे, बड़े दमांद। मैं कोन ओं दाई? कथे, वाह, रतनी घर वाला नइ होतस गा चैतू, अइसे किहिस ओ। हाँ, अइ चिन्हत, उहाँ ले मंझला, हाँ, दमांद अउ बेटी आगे, हाँ, हे नी, ओला पूछिस। रंभा, रंभा ते हे? कथे, हव दाई, रंभा। हाँ, चिन्हत तो हस। ओकर बाद ओकर घर वाला आगे। हाँ, मंगलू ओमे हे। हाँ, ले चिन्हत हों बेटा। आखिरी में फगनी आइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गांव वाला मन दिमाग लगा रहय, सबले ओकर छोटे दमांद के नाव का नाव रहय? रामलाल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े दमांद के नाव धरिस हे, हे नी? हाँ, मंझला दमांद के नाव धर दिस हे, त छोटे दमांद के नाव धरही त रामलाल हे, कम से कम मरे के जुवार तो एक घांव राम कही, अइसे किहिस गा। हाँ, छोटे ओकर बेटी आगे, मोला चिन्हथस दाई? कथे, हाँ, हाँ, नी चिन्हूं बेटी, छोटे बेटी तो, अइसे कहा। हाँ, चिन्हत, चिन्हत, ते आगा, ते आगा। ये कोन हे, ये कोन हे, एला बता, सबो झन चिल्लाइन गा। अइन मरे के जुवार ओ चिल्लाबे त कंझट हो जाथे मरइया। ओ सबो झन चिल्लाइस, एक घांव तेकर नाव धर देतिस, राम तो कहि देतिस, तहन भले मर जातिस डोकरी। अइसे किहिस गा, ये कोन हे, ये कोन हे, एला बता, ये डोकरी दाई, वो कहाथे, ये डोकरी दाई, ये कोन हे? वो घुसिया गे डोकरी मरे के जुवार। कोन हे, कोन हे कथस? फगनी के डौका तो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फेर मरे के जुवार घलो को राम नी किहिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, तब भई कन्हो ला, हे नी, ओकर आश्रय च नहीं हे, काकरो मन में भक्ति च नहीं हे, तब मरइया घलो राम नाम नी कह सके, ओकर भागे में नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बड़ा सौभाग्य हे हमर झलप वाला मन के, जो राम के नाम कथा श्रवण करे बर बइठे हे। अब बइठत ले कोन जनी कतका जुवार ले राम राम कबो ते। बात समझ आत हे? एक घड़ी या दो घड़ी पुनियाद हो किया, अउ तुलसी संगत साधु के कटे कोट अपराध। एक कनी आज घलो ते बइठ जबे ना, त सत्संग के प्रभाव अब्बड़। एक घांव राम कहि देबे, तब बेड़ा पार हो जाथे, अतक पावर। तोर मन में श्रद्धा रहय भई। अउ कई झन ल जबरन के बोलवहूं कबे नी, वो मर जही तब ले डोकरी सही नी बोल। वो अंते तंते बोल दिही, फेर राम नी कहाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना। हरे रामा रामा राम, राम राम राम। हरे रामा रामा राम, राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया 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 राम राम राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय जोर से बोलना हे, नी आत हे ते जल्दी आ जाए। प्रेम से बोल शीतला मैया की जय। दुर्गा मैया की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन घर वाला। वही ते नारी मन बर पति देवता हे। तुमन बन जाओ गौरी, ओमन बन गे गौरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। तो कथा का सुनबो, रामायण के सुनबो, दे भागवत कथा सुनबो कि अउ ऐतिहासिक कथा सुनबो, बताओ। का कथा सुनना हे? रामायण कथा कि भागवत कथा कि ऐतिहासिक अउ पौराणिक कथा? रामायण से? हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमर तुलाराम, हाँ भैया जी, सब कलाकार हे। हाँ, तुलाराम भैया जी के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में, 200 रुपये भैया। हाँ, शिव विवाह, हाँ, प्रसंग रखत बनही, बनही का? हाँ, तुमन ल पूछत हों दादा मैं ओकरे से। हाँ, भैया जी 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे हमर तुलाराम जी। हाँ, छिंदोली से द्रव्य दान अर्पण, सब कलाकार मन आए हे। हाँ, इहाँ आए हे तो सब फोन लगाए रहिन, हमर घर आबे नहीं गुरुजी कथे, इहिंचेच खावई फुरसत नहीं हे कहाँ। हे नहीं? हाँ, अब टीकम पटेल जी भी आए हे, हाँ, झलप वाला, हाँ, मुनगा सेर वाला, रामायण मंडली वाला, सब कलाकार मन एकरा आसपास के मन सब पहुंचत हे भगवान के कथा श्रवण करे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। साहू परिवार में सुंदर जन्म उत्सव पावन पर्व भगवत कथा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी देवालोक में, देवालोक में सुंदर राज करे राजा। राज करे राजा। इंद्र देव जी, इंद्र देव जी और शची है महारानी। शची है महारानी। इंद्र देव जी, इंद्र देव जी और शची है महारानी। शची है महारानी। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, ये जिनगी का काम के, का काम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर देवलोक में राजा इंद्र राज करत हे। देवता मन के राजा के नाम का हे जी? इंद्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवलोक में राज करत हे त इंद्र ह पद हे, पद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्र के नाम पद हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एके झन इंद्र ह राज नइ करे। हाँ, 100 इंद्र राज करके बीत जथे, तब ब्रह्मा के एक दिन होथे। 100 ब्रह्मा राज करके बीत गे, त शंकर जी के एक दिन होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दुनिया जे रचना करत हे, वो ब्रह्मा झलोक बदलथे। 100 ब्रह्मा राज करके बीत जथे, त शंकर जी के एक दिन होथे, त समझ जा, हे नी, उही महाकाल हे ददा, ओकर अउ दूसरा नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्रदेव राज करत हे कहाँ? देवलोक में। रानी के नाम हे शची। शची कोन हे? दक्ष प्रजापति के बेटी। दक्ष प्रजापति के 60 झन बेटी, तीन कोरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सबले बड़े बेटी सती, शंकर जी बर शादी होगे। ओकर बाद रति, काम देवता बर। ओकर बाद शची, इंद्र देवता बर। 27 झन छोकरी चंद्रमा बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 27 झन छोकरी चंद्रमा बर शादी हो। ये दत्ती बर चंदा, तेकर 27 झन घरवाला। इहाँ हमन एके झन के फेरा लवली मरत हन। एक नारी फरमाइश पूरा नइ कर सके हो। पहिली के पत्नी मन शरणागति रिहिस गा, गए शरण प्रभु राखिहैं अउ सब अपराध बिसार। जइसे पति राखे तइसने समय बिताए पहिली के मन। हव, अब वो तो हर हफ्ता शॉपिंग, हर बजार बर लुगरा, तिहार बर, तब मरबे त बाँचबे ते। तोर बर भले कहीं मत रहा, लेकिन ओकर बर ले, तब तो गाना बने हे। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, मोर बैरी सोन रथनी। मोर बर ले। बजाओ ना, तुहरे बर गात हंव तो। अउ तुमन बजाहू, ददा मन झलोक कही, हमरो घर के रसे हे यार, ले लागही कही। कम करवा के बजा, सुहाय कइसे। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुमझुम बैरी सोन के नथनी। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुमझुम बैरी सोन के नथनी। बड़ा कंजूस हस मोर मयारू। बड़ा कंजूस हस मोर मयारू। काका मैं बुता बर बिहाए हा। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुमझुम बैरी सोन के नथनी। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुमझुम बैरी सोन के नथनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 27 झन छोकरी मन चंद्रमा बर शादी होगे। 27 नक्षत्र कथन ते शंकर भगवान के सारी हे अउ चंद्रमा घरवाली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सुंदर बाँचिस तेला महात्मा मन ला दे दिस, अउ बाँचिस कन्या ना तेला पितर देवता मन ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे 60 कन्या के विवाह करिस कोन? दक्ष प्रजापति। हाँ। तीन कोरी, एको कन नइ हे। इहाँ एक झन ले दू झन होथे त मरे ल जाथे आदमी। काय अइसे यार कथे, टूरी तो हे या। टूरा ही त दुनिया ल तार दिही तोला। कइसे? बेटा आगे त नारायण आगे, अउ बेटी आगे तब लक्ष्मी आगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ससुरे अउ मइके दोनों कुल ल तारथे। हाँ, बेटी, हाँ। बेटी बाप ला दानी बना देथे अउ बेटा बाप ला भिखारी बना देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटी बाप ला दानी कइसे बनाथे? कन्यादान। अउ कन्यादान महादान, तोर कर कहींच नइ हे, तब ले कन्यादान कर दिस नहीं, त बाप ले बड़े दानी अउ कोनो नइ हो सके। कन्या सन ला दान करत हे ते। ये हे नी? दानी बइठे बइठे दानी बना दिही। अब बेटा बइठे बइठे भिखारी बना देथे दादा। करोड़पति, हाँ, संपदा कतको हे, लेकिन तोला बहू मांगे ल तो लागहीच का? वो दूसरा घर जही, तोर घर लड़की का नइ देन। अभी पढ़त जेला पाबो तेला दे देबो कही। बड़े घर का होही बहिनी, पीथे कथे वो टूरा। कइसे? त मंदहा दरुहा थोरे धरा दिही। वो कइसनो करोड़पति, तब ले तोला 10 घर चाहा पीना पड़ही गा, तोला मांगना पड़ही, त लक्ष्मी ल मांगना पड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त टूरा ह ददा ल भिखारी बना दिस नी, मांगे ल लागही तोला, लक्ष्मी फोकट में थोरे मिल जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, एक काम करबे, ए बाबू ऑपरेटर, ते इच का तोरे आदमी हे ते मन ला राख, अउ दूसरा मन ह गड़बड़ करे। हे नी? तोर आदमी हे, तिही राख, तहन बगल आदमी मन ला सामने में भेज। हाँ, गड़बड़ होही ना, एदे ल अइसे कर, वइसे। ओकरे दिमाग खराब हो जाही, एती हमर बिगड़ जाथे। गड़बड़ होथे। हाँ। अउ इहिचेच के नहीं, सब गाँव के बात हे। हाँ, माइक वाला मन करत, त तोरे आदमी राख, दूसरा ल मत राख दादा, ओती बइठा। उंकर व्यवस्था हे ओती, कुर्सी लगवा दो, बइठी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। दक्ष प्रजापति के 60 झन बेटी हे, सबले बड़े बेटी सती, जे शंकर जी बर शादी होगे, भोलेनाथ महाराज बर शादी होहे, बड़े बेटी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सची माता देवलोक के रानी बने, इंद्रानी बने। हाँ, अमृत पिया दिस भगवान नारायण ह, समुद्र मंथन करिन ना, त उहाँ अमृत प्रदान होइस। अब अमृत प्रदान होइस, तेला देवता मन ल पिया दिन, अमृत तो पी डारिन देवता मन, लेकिन भगवान के भजन ल भुला गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अमृत ल पी दिन, भगवान ल भुला गे, अउ मई लोगन के नाचा देखे म झपा गे। अउ नाचा देखथे तेला मार पड़थे। हाँ? ते नाचा करवा ना, तोर गाँव के मन झगरा नइ करही, ते दूसरा गाँव के मन पी खा के झगरा करही। कोनो चीज नइ मिले, त कई झन मन अपन घर वाली ठेंसथे। कोनो चीज नइ मिले झगरा करे बर, त कइसे करे? वो घर में जाके मारत हे। ये समस्या हे। नाचा देखे ल जाथे नहीं, त अउ नहीं त एक घर उसने होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये देवता मन अमृत तो पी डारे हे, लेकिन भगवान के भजन ल भुला गे अउ नाचा देखे में समय बिता दिस, हे नी? उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, ये मन सब डांसर हे, चित्ररथ पेटी मास्टर अउ ढोलक तबला वाला, हा हा हू हू, ये दे। ये ढोलक तबला वाला मन देवलोक में अउ नृत्य चलत हे, डांसर मन नाचत हे दादा। नाचे मन मोरा मगन तिज दादी। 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 बदरा घिरी आई, बदरा घिरी आई, मौसम भीगी भीगी, नाचे मन मोरा मगन तिज दादी। नाचे मन मोरा मगन तिज दादी। नाधिनी ना नाधिनी नृत्य चलत हे। एक झन ल मोंजरा दिस नहीं, दूसरा डांसर आगे, तिही छव, अउ मोंजरा पाबे दुखई, हमू नाचबो कही। हव, वो गप गप ले तोप डारिस अइसे। वो शुरू करिस गा, हे नी, पर्दा लगा हे, वो शुरू करिस डांसर। घूंघट के पट खोल रे तो पिया मिले। घूंघट के पट खोल रे तो पिया मिले। घूंघट के पट खोल, फिर तो पति फिर उठा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर, फेर तोपे फेर उघारत हे, ओला मोंजरा दे लगे देवता मन। हाँ, मोंजरा दे समय बिता दिन नाचा देखई में। अब एक राक्षस रहय ना, ते तपस्या करत हे। कोन? अजी तारकासुर जी, तारकासुर जी तपस्या म लीन होगे, तपस्या म लीन होगे। ब्रह्मदेव को, ब्रह्मदेव को प्रसन्न किए भैया, प्रसन्न किए भैया। ब्रह्मदेव को, ब्रह्मदेव को प्रसन्न किए भैया, प्रसन्न किए भैया। ब्रह्मदेव को, ब्रह्मदेव को प्रसन्न किए भैया, प्रसन्न किए भैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा के आराधना करे लगे तारकासुर, ब्रह्मा प्रकट होगे। ब्रह्मा कथे, मांग वरदान बेटा, सो मांग सो वर दूं, बोल वरदान में का चाहिए? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब कहे लगे, प्रभु, मोर तपस्या से प्रसन्न हस गा? कथे, हव बेटा, मांग वरदान का चाहिए? त मोला एके ठन वरदान दे। कइसे? मैं मरों झन किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तारकासुर का कहाथे, मैं मरों झन। ब्रह्मा हंसे लग गे रे, ये लोक के नाम मृत्यु लोक रे, अउ जनम लेथे ते मरथे, है नी? त मैं अतका तपस्या करे मरी जाहूं गा? कथे, तोर ददा बाबा मर गे, तेह काला बांच? ये दुनिया में जे जनम लेथे ते मरथे, भगवान असन ला जाना पड़ गे, त तेह बांचबे रे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा कथे, तोला मरेच ला लागही बेटा, है नी? तारकासुर कथे, मैं मरी जाहूं महाराज? कथे, हव, ये लोक के नाम मृत्यु लोक, अउ इहां जनम लेथे ते ह मरथे। अइसे कहिस तब कहे लग गे, मोला मरना हे ना? कथे, हव। त एक वरदान दे महाराज, मोला मरना हे। तब कइसे? शंकर जी के बेटा होय तेकरे हाथ में मरों, अउ दूसरा के हाथ में झन मरों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी के बेटा होय ना, तेकरे हाथ में मरों, दूसरा के हाथ में झन मरों। ब्रह्मा कथे, एवमस्तु तथास्तु, जा, मोर आशीर्वाद। ब्रह्मा के हाथ, है नी, आशीर्वाद दे दिस कि शंकर जी के बेटा होय तेकरे हाथ में मरबे ते। हाँ, ब्रह्मा अंतर्ध्यान होगे, तारकासुर तर्क लगा के वरदान मांगे। काबर? शंकर जी के पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे। शंकर जी बन गे बैरागी, अउ भूल के नी करे शादी, अउ शादी नी करे त माईलोगन नी आय, माईलोगन नी आय त लइका नी आय, अउ लइका नी आय त मैं मरों नी, अउ मैं नी मरहूं त देवता मन ला दुचरहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तर्क लगा के वरदान मांगे हे, एकर सेती ओकर नाम तारकासुर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तारकासुर, हाँ, समझ गे रे शिव जी, हाँ, के बेटा होही तेकर हाथ में मोर मौत हे, त दूसरा थोले मोला मारे सकही। हाँ, डायरेक्ट देवलोक में आक्रमण कर दिस ओ। अजी देवलोक में, देवलोक में आक्रमण किए भैया, आक्रमण किए भैया। देवता मन ला, देवता मन ला मारन लगे संत, मारन लगे संत। देवता मन ला, देवता मन ला मारन लगे संतो, मारन लगे संतो। जो बोएगा वही पाएगा, जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा, सुख दुख है क्या सब कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये देवता मन नाचा देखत हे, जइसे पहुंचिस तारकासुर गजब पिटई पिटिस गा। देवता मन कथे, "कोन यार अलकरहा मारथे ते ह?" एकर नाव तारकासुर हे भइया। तेकर मरना काकर हाथ में हे? किहिस, "अरे ब्रह्मा वरदान दे हे, चलो ब्रह्मा जी ल पूछबो।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो जम्मो देवता भगवान ब्रह्मा के दरबार पहुंचे लग गे। ब्रह्मा लोग लइका बनात, ये जतका बइठे हन तेला ब्रह्मा बनाए। तब चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा, तोर दाई के पेट में आही कहे। दाई के पेट में आथे का? एती ल देख ना वो, अंते ल देखथस। ये तो बात हे, आगू में बइठ के तमाशा करत हे तुमन। ओकरे बर आगू में बइठे हो। बड़ा विचित्र हे, हे नी? ये माता मन के तीन ठन गोठ कहाँचो नी सिराय। चाहे वो कथा में जाय, चाहे तीर्थ यात्रा जाय, हे नी? चाहे गांव गंवतरी जाय, सब ले पहिली वो दूसरा के लुगरा ल देखही। वो गांवेच के का? गांव के बहू बेटी आके बइठत हे अभी, त ओला देखा। सबले पहिली माता मन के काकरो गहना में नजर पड़ही, नहीं त लुगरा में, कतका के लुगरा बने, लुद लुद ले हे कही, ये तो तीजही हे। त कइसे नावत दिखथे, डामर गोली भर के राखे रहे संदूक में। उहां ले दूसरा को, का साग खाय बहिनी, कथे रखिया बरी मुनगा तो हे, तहन अइसे कर दे। तोर के झन लोग लइका, तिही पोसबे, ओकर कई झन रहा, तोला का काम हे? कथा म ध्यान दो भाई, अंते ध्यान नहीं देना हे, हे ना? हाँ, मोबाइल बंद करे, ये यूट्यूब चलत पहिली तुहरे में डरवा दूं मैं। ओ दुनिया भर बर जाय बर मन यूट्यूब लगाय हे बेचारा मन। हाँ, मोबाइल बंद कर, ए देल कोचक तो ए देल। बंद कर, गोबर चोट्टा नहीं तो तमाशा कर। कथा में आए हो तो कथा ल ध्यान दो ना, अंते तंते ध्यान रही तब कथा बिगड़थे ना। अब फिजूल के बात बोले लागही मोला। हाँ, तो मोबाइल वोबाइल बंद करो, वो सबके मोबाइल में आ जाही। हाँ, झलक के कथा अइसे कबे तहन आ जाही। अतका दिन ले देखत हो का, त आजेच के नी डले, सब डले। कथा म ध्यान रहे, हे ना? इधर एक कनी सरक जाव दाई हो, जगह नी पूरत हे। इती आव, तुमन आघू मन इती खसको। हाँ। अब तोर ला दबा के बजाय कर, सब बिगड़ गे। ते ओला देख, एला लूज हो जाथे बाजा। लूज होथे, तोला दबा, पहिली बने खोलवाय रहे, कइसे कर डार। बाद में वो एती तेती करके बिगाड़थे तो। जो रफ्तार बने रथे, वो बिगड़ जाथे। गाना गात बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इती आव ना, खसको ना, घूम। इती आ। कोचक तोला बता दी, इधर खसके ल कहाथे का? छोटे जगह हे दाई हो, वो आथे माता मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चलो भजन करो, कथा आरंभ करबो। ए दारी एती तेती दिखाई नहीं भाई, कथा म ध्यान रहे। हाँ, हमें जेल देखथे तेल नहीं छोड़ों, मैं बोली देथों। ए दारी अंगरी बताहूँ मैं। नाव नी जानहूँ त लुगरा कलर ला जानहूँ। कइसे? हव अतका झन में फदीता होना हे त अंते ल देखहू तुमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना हे। राधे राधे राधे, श्याम से मिला दे। राधे राधे राधे, श्याम से मिला दे। ओ राधे राधे राधे, श्याम से मिला दे। राधे राधे। एला उलाय ला। हाँ, एला बजाव, एला उलाव। हाँ, तब तो भगवान के नाम हे। काकरो घर वाला के नाम राधे हे वो। त का नी भजो दाई हो भगवान के नाम। हे नी? राधे, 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 श्याम से मिला दे। राधे, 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 श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे, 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 श्याम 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 से मिला दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। तारकासुर आक्रमण कर दिस, देवता मन भगवान के भजन ल भुला गे हे अउ जम्मो झन नाचा देखे म समय बिता दिस। जब पिटई पिटिस, गा। देवता मन कथे, "कोन यार अलकरहा मारथे ते ह?" एकर नाव तारकासुर हे भैया, तेकर मरना काकर हाथ में हे? कथे, "ब्रह्मा वरदान दे हे जी, चलो ब्रह्मा करा।" तब ब्रह्मा कर पहुंचिन ना, तब ब्रह्मा लोग लइका बनात रहा हे। ये जतका बइठे हन तेला ब्रह्मा बनाय हे। चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा, तोर दई के पेट में आही कहे। दई के पेट में आथे का? धुन झलप में ददा के पेट में आय। कब बबा नी बांचे, मरी जाही, मैं बतात। माता मन ल जगत जननी कही, छोकरा ल थोरे जगत जनना कही वो। कइसे? अउ सृजन के काम ब्रह्मा के, अउ हमीच मन ल थोरे, हमन ल ज्यादा दूसरा जीव बनाथे भगवान। मइनसे मन के, हे नी, 10 महीना में दू ठन लइका ज्यादा से ज्यादा। बोनस में, हे नी, जांवर जी हे बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जानन। मइनसे मन के ज्यादा से ज्यादा 10 महीना में दू ठन लइका, अउ कुकुर के छे ठन। भोरहा मत रह। त गा, सुरा के 16 ठन पीला, बरहा के, हे नी? हाँ, जान बागबाहरा, चक्कू गेलमपोला रोड ला जाम कर देथे बरहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कुकरी के 40 ठन अंडा एक बेंवट, दू बेंवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेकन राशन कार्ड बनतिस कस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर ब्रह्मा लोग लइका बनाथे अउ ऊंचे पहुंचे लग गे। सब देवता त्राहि माम प्रभु। कथे, "आव, आव, सब देवता कइसे आत हे?" का बतान महाराज, कइसे? वो तो मारत हे गा। कथे, "कोन ह?" "तारकासुर ह।" "काबर जी?" कथे, "नाचा देखेन तेकरे बर।" ब्रह्मा कथे, "एकरे सेती भगवान तुमन ला अमृत पियाय हे, देवता हो करम ला बिगाड़ डारे हो।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का करन महाराज, जब गलती हो गे, त ओकर मरना काकर हाथ में हे? अरे, वो तो वरदान मांगे हे, शंकर जी के बेटा होही तेकरे हाथ में मरही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी के बेटा होही ना, तेकरे हाथ में मरही वो। ब्रह्मा कथे, "अरे, शंकर जी के पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे, अउ शंकर जी बन गे बैरागी, अब भूल के नी करे शादी, अउ शादी नी करे त नारी नी आय, नारी नी आय त लइका नी आय, अउ लइका नी आय त मरे नी। हाँ, अउ नी मरही, तुमन ल मारही, कइसे करूं?" त कोई तो उपाय बता महाराज, एको ठन तो उपाय बता दे। कथे, "उपाय ल मैं नी बता सकों।" तब कोन बताही? "तुमन जाव विष्णु जी कर जाव, वही उपाय ल बताही।" तब तो जम्मो देवता ब्रह्मा ल कथे, "चल न गा, तहू हो।" कथे, "मैं नी जांव, अब्बड़ अकन लोग लइका बनाय के आर्डर हे ते। काकर 10 महीना पुरही हम जानत हन, बनाय रहिबो तब भेजबो। ये थोरे गणेश पक्ष म गणेश बनाबे, दुर्गा पक्ष म दुर्गा, वो 12 महीना लोग लइका बनइया हे ब्रह्मा।" अउ हमीच वाला नहीं भाई, हर जीव सृजन करत हे वो। हव, सब जीव बनाने वाला कोन हे? ब्रह्मा। हमन कथन देवता मन ला अब्बड़ वा पूजा होथे गा उंकर, ओमन कतका कल्लई हे तेला ओमन जान। कइसे? 9 दिन ले दुर्गा माता ल बइठार देथे अइसे। वो अइसे बइठे हे बिचारी। कइसे? वो पंडा के पावर बढ़ गे। पंडा का जे 9 दिन ले उहां राखही तेह जानही, तेह राखबे धुन वो राखे ला। दुनिया ल वो राखत हे, ते मइनसे राखबे देवी देवता ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर मन के भाव बड़ विचित्र हो जाथे। 11 दिन बर गणेश बइठे हे, एक जगह आदमी बइठार के देख, हाँ, 1 घंटा 2 घंटा में एती तेती शुरू हो जाथे। अब 11-11 दिन ले बइठे हे बिचारा, नानमुन बात हे। देवता मन ल कतका कल्लई हे, हे नी? सहाड़ा देवता ल बइठार देहा, वो बइठे हे, घाम करे, पानी करे, उठे तक नहीं सके बिचारा। वो साल भर में देवारी के दिन खिचड़ी लेके कोनो खवा दिन ते खवा दिन, नहीं त घर में खवाए हन जी कहि देथे। वो देवता तक दिया तक नहीं बारे, नानमुन बात हे। हमन देवता अच्छा हे कथन, नहीं बबा, दुनिया के पूरा भार ल उठाए हे ओमन, अउ हर समस्या के निवारण उही मन करत हे, त देवी देवता बनना कोई मामूली हे? कइसे? हाँ? ज्यादा पॉपुलर होबे तहू जीत जंजाल हे। हम राजिम मेला में एक ठन गुपचुप नहीं खा सकन हम। भगवान कसम गा, मोर जी अइसे कल्ला जथे, अच्छा जाहूं कहत रहिबे, हाँ महाराज, आप फोटो खींचबो, वो तो गुपचुप बनइया खींचही त तोला काला खवाही। पर साल में राजिम मेला में गेंव, हे नी? हव, सब झन गुल्फी चुचरे गा, मोर जी खसिया जाय। दोकहा हो सब, अब मेला आ हो, हमन ह देखत हन, वो तो समय नहीं बने गा। वो पूरा राजिम मेला के मन, वो आथे, वो जाथे, वो आथे, वो तो फोटो खींचे में दिन भर बीत गे, मोर सन रही ते नाश्ता नहीं कर सकिस, वो कान पकड़ के चेत गे, आज के ले तोर सन नहीं जान भाई, मड़ई मेला के। हम खुदे नहीं खान त दूसरा ल काला खवाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एदे मला खेदो। इला, एदे टूरी ला। काकर टूरी हे वो? तमाशा करत हे। इती नहीं देखा? त तोला कहा था? चुप रहो, एती देखो बेटी हो, हैं? हाँ। वो पानी छोड़ दे, प्यास लागत हे। ध्यान कथा म रहा है। हाँ, हल्ला गुल्ला मत करो बेटा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये तो अब्बड़ दिन में समय बनिस हे। झलप के मन वहाँ 2 साल हो गे लगे। वो सियान ला पूछ ले, वहाँ पिवरस बइठे हे तेला। 2 साल के बाद आज समय बने हे, वहू आज के कार्यक्रम हा दूसरा जगह रहिस, कैंसिल हो गे एकर सेती। हाँ, कुछ कारणवश वो कार्यक्रम घुच गे, तब ये बीच में फिट हो गे, नहीं तो यहू कैंसिल रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बने हे तो ओकर उपयोग करो दाई ददा हो, हल्ला गुल्ला बंद करो। हाँ, हल्ला नहीं करना हे, ये देखना हे, देख। तुमन उठो तो, वो बक्सा के पाछू में जाओ तुम, वो पार। उकर चिल्लाहू। अउ लइका ल भगवान कथे, फेर कोन जनी मन का भगवान हे बाबा। इहाँ भगवान के कथा चलत हे, त विघ्न बाधा करत हे। चुपे नहीं रहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। झूम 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 मेरे मन, राम रस पीती ये झूम मेरे मन। झूम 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 मेरे मन, राम रस पीती के झूम मेरे मन। सिया राम राधे श्याम बोल मेरे मन, सीता राम राधे श्याम बोल मेरे मन। सिया राम राधे श्याम बोल मेरे मन, सीता राम राधे श्याम बोल मेरे मन। राम रस पी पी के झूम मेरे मन, कृष्ण रस पी पी के झूम मेरे मन। राम रस पी पी के झूम मेरे मन, कृष्ण रस पी पी के झूम मेरे मन। सिया राम राधे श्याम बोल मेरे मन, सिया राम राधे श्याम बोल मेरे मन। सिया राम राधे श्याम बोल मेरे मन, सिया राम राधे श्याम बोल मेरे मन। सीता राम राधे श्याम बोल मेरे मन, सिया राम राधे श्याम बोल मेरे मन। सीता राम राधे श्याम बोल मेरे मन, सिया राम राधे श्याम बोल मेरे मन। प्रेम से बोल मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में रिंकू सलूजा मेडिकल क्लब 100 रुपये द्रव्यदान, डॉक्टर ईश्वरी पटेल झलप से 100 रुपये द्रव्यदान अर्पण करे हे। अब बोहनी होत हे वो। अब मेडिकल वाला शुरू करे हे, काबर अभी दवाई सर्दी खांसी अब्बड़ चलत, ओकर सिरप मनमाने बेचात हे। हम समझ गेन ना, अउ बेचा जाए भगवान के बोहनी कर दे हे बेचारा। तब जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। ओ जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। ब्रह्मा जी कहे लगे, तुमन विष्णु जी कर जाव जी, उही उपाय ल बताही। कथे हव प्रभु। जम्मो देवता भगवान नारायण के दरबार चले लग गे। तो विष्णु जी शेष के सइया म सुते हे, हजार मुड़ी सांप। इति देखना हो, सांप निकले हे, अंतिल देख, हजार मुड़ी सांप। अब भगवान ओमे शयन करे हे अउ लक्ष्मी माता चरण दबात। कई झन विष्णु जी मजाक करथे, "अई, वह ठंडा ठंडा म सुते रहिस बहिनी, सांप में सुतही तेला मजा रही। चल तो पिरपिटी म सुत के बताते।" हमन मरहा सांप सन नी सुत सकन। हजार मुड़ी सांप में भगवान सुतही, अउ भगवान सुतही दुनिया ल ते राखबे, देवी देवता नी सुते, देखतेच रथे अइसे। त गा, अउ पलक ल झपक दिस नी, त एको झन नी बांचन ददा। पलक झपकते परलय, अउ पलक उठाते सृजन। ये देवता मन में पावर। हव, देवता मन पलक ल झपके नहीं, न उंकर छइहां नी रहा। हाँ? झलप बाजार अच्छा माते रही नी, ते दिन देखू एको झन ल काकरो छइहां नी रहा। वाह, मैं पक्का बात बतात। कइसे? जे दिन परेत आथे बाजार में ही, ते दिन के बाजार अतका मातथे, हर व्यापारी खुश रथे। समझ जाओ, वो दिन वो लेन देन करे ला आए, अउ वो दिन ताके करो, कोनो टमाटर लेत रथे तेला, एकर छइहां हे के नहीं हे? देव दनुज नर नाग खग, अउ प्रेत पितर गंधर्व, बंदौं किन्नर रजनीचर, कृपा करहु अब सर्व। अउ सबो के दया होथे, तब आदमी के विकास होथे, मैं बता देथंव। रामायण में वंदना करे तुलसीदास भूत परेत के। अउ पहली दर्शन तो तुलसीदास ला भूत ह दिस। कइसे? तुलसीदास। तुलसीदास कथे, "ते कोन अस बाबा?" कथे, "मैं प्रेत हों।" "काबर आय?" कथे, "तोला वरदान दे बर।" "त मैं तोर पूजा उजा कहींच नइ करे हों गा, न गुलाल चढ़ाय, न अगरबत्ती, न दीपक जलाय, है नी, न फल फूल चढ़ाय हों, अब ते कइसे आवा, कइसे पूजा नइ करे हस? बहिर जास अउ पानी बांचे, ते बोइर रुख में नइ रुकोय हस रे?" से किहिस, "तोर मन में दया हे बेटा, 31 दिन ले पानी रुकोय, उही बोइर पेड़ में मोर निवास रहिसे, त का चाहिए तेला बोल," है नी? तब कहे लग गे तुलसीदास, कथे, "मोला राम से मिला दे महाराज, अउ मोला दूसरा चीज नइ चाहिए।" वो भूत कथे, "मिही नइ मिले हों, तोला मिलाहूं कइसे? हव, मिही नइ मिले हों, तोला थोरे मिला देहूं ददा, त कोन मिलाही? एक काम कर, ते बजरंग बली के शरण में चल दे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हनुमान जी के रद्दा बताने वाला कोन हे? वो प्रेत हे। अब प्रेत ह रद्दा नइ बतातिस, त हनुमान जी से मिलतिस नहीं, अब हनुमान जी नइ पातिस, त राम के दर्शन पातिस तुलसीदास? त अपन अपन जगह में सबके महत्व हे ददा। हमन ला आशीर्वाद ले से मतलब हे, ये दे भूत, ये दे प्रेत, ओकर गिनती करे से मतलब नहीं। कइसे? हाँ, देव दनुज नर नाग खग, अउ प्रेत पितर गंधर्व, बंदौं किन्नर रजनीचर, कृपा करहु अब सर्व। त आज भी हे, नहीं हे, कई झन कबे रामायण में वर्णन हे। शिव जी के बरात गिस नहीं, अभी देखो वही भूत परेत मन, अउ कई किसम के भूत परेत, बने बने थोरे हो, मुंह कान नहीं हे तइसने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब एक घांव हमू सपेटा पर रहेन ददा। हाँ, मोला बला लीन गा उसने। हाँ, दसगात्र वाला कार्यक्रम में, है नी? अउ डेरा दे दिन कते में, जे डोकरा मरे हे, सोफा में सुते रहिस, उहीच गद्दा मोला डेरा दे दिन। ओ गद्दा वद्दा ल ओकर नी लेग देतिन गा, त नी लेगे रिहिन हे, उही गद्दा में चादर वादर बिछा दिन, इमे सुतबे महाराज किहिन, अउ में डोकरा मरे रहे। हव, जइसे कीर्तन बोल के सुतेन, तहन कपाट ह बाजे गा, टें कहिके। ये मन सुत गे, मैं देखों काय बात हे बाबा। फेर एक कने से आँखी मूंदों, फेर टें करे। हाँ, हाँ, दार में काला बरी मसाला हे। ये सोफा में नहीं सुतना हे कि हम। मोला गुड़गुड़ लागिस गा। उहाँ ले उठेंव, उंकर मन कर जाके सोएंव, तहन वो कहाँ कपाट बजे, वो कहाँ बिहनिया।